हाँ बेटा। अपने बच्चा के हाथ से भिक्षा भेज दिलिए। अपने कहियो माता जी। हाँ जोगी जी। अपने हम बच्चा के हाथ से भिक्षा ला सके छिए माता जी? जोगी जी। हाँ हाँ। अरे 12 बरस के बीच में जोगी जी जे कोई भीख भिखार को जोगी महात्मा एले बाबू। हाँ। सबके भिक्षा हमर सौलखी नौरी दैया बेटा। हे माता जी। हाँ जोगी जी। आपने बोल लिए बहुत बढ़िया वाला बात माता जी, लेकिन एगो बात अहाँ माता जी भूल रहल छिए। की बेटा? अपने बताबू माता जी, जे लड़की के बियाह शादी या मरबा दान कन्या दान नहीं छो, भिक्षा दे के योग है छे कि नहीं है छे माता जी? अपने मुख से बोलियो। जोगी जी। हाँ हाँ। बात तो अपने सत कहै छे बेटा, लेकिन जोगी जी ऐ दिन से बाबू ऐ शोक में बाबू अपना घर में बैसल रहे छे, कहै छे हे परम पिता हे परमेश्वर, जे दुख हमरा दिल हो मालिक, संसार में केकरो बेटा के नहीं दी हो मालिक। हे माता जी। हाँ जोगी जी। अपने जे जेना बोले छिए लागे अहाँ के भारी कोनो विपत्ति पड़ गेल माता जी। जोगी जी। हाँ हाँ। कथी ले सब बात पूछे छो बेटा? अपने भिखारी छे बाबू, अपने जोगी छे बेटा, अपने भिक्षा लियो बाबू दोसर दरवाजा जी हो बेटा। लख निरंजन गोरखनाथ की जय हो। जोगी जी। हाँ हाँ। अगर पूछे ले चाहे छो बेटा तो संसार में है छे हे भगवान हमरा सन भागिन माय संसार में बेकार जिंदा छे बाबू। हे माता जी। हाँ जोगी जी। अपने जे बोलिए ने अहाँ के लागे कोनो भारी विपत्ति पड़ गेल माता जी की। जोगी जी। हाँ हाँ। हे हो तोर साना के रहई न जोगिया, हमरो जे बेटा हो रहई, हमरो तू लड़बा हो रहई, कमला गई हो ज्योति हो महाराज जन जय राम। किया राम नाम गई जो एहना जे दुखाय महात्मा जी के करो नहीं दे भकारी हो, नहीं दी हो दुनिया हो जाना संसार में ये राम। हे नाथी पतियान प्रभु हो क्या करो ना देवे हो करिहा, नहीं दिहा दुनिया संसार में हूँ। हे हे माता जी। हाँ जोगी जी। अपने जे बोलिए अहें सन के बेटा जोगी जी हमरो घर में रहे। जोगी जी। हे माता जी। आइए आप पुरस्कार की ओर चलेंगे। निषाद कुमार घर गोहमनी के रहने वाले हैं। बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ भगवान के दरबार में शानदार 25 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी श्रद्धालु की जय हो। उनके समस्त परिवार की जय हो। माता दानी बाबू के मनसा दिया ना पूरा ए भगवती माँ। सरस्वती माए है, सरस्वती माए है, भगवती माए। भगवती माए है, सरस्वती माए है, गहिल माए। दानी के, दानी के मनसा दिया ना पूरा ए सरस्वती माए। दानी के मनसा दिया ना पूरा ए सरस्वती माए। दानी के मनसा दिया ना पूरा ए सरस्वती माए। दानी के मनसा दिया ना पूरा ए सर। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। जोगी जी। हाँ माता जी। तोरे उम्र के हमरो बेटा रहे जोगी जी। हे माता जी। हाँ जोगी जी। अगर हमरा उम्र के बेटा अहाँ के घर में रहे माता जी, हाँ बाबू। अपने के बेटा गेल कते माता जी? जोगी जी। हाँ हाँ। लेकिन एक बात पूछे छी बेटा। हे माता जी। तू अपने लागल के छो लेकिन बेटा हमरे बेटा रहे। हे माता जी। हाँ जोगी जी। अपने के दरवाजा पर छिए, अपने एगो बात की दूगो बात पूछियो माता जी। जोगी जी। हाँ हाँ। लेकिन तू लागल छो हमरे बेटा रहे। हे मैया। हाँ जोगी जी। माता जी। हाँ जोगी जी। दुनिया संसार में गाय के पूत माय के पूत एक पर एक है छे माता जी। हाँ। भए सके छे कि हमरे सब के अहों के बेटा हेते। जोगी जी। हाँ हाँ। चंद्र के रेखा हमरो बेटा के रहे जोगी जी। लेकिन जोगी जी तू छल नहीं करियो। आइए माता आप जी मैं से। प्रद्युमन कुमार, शिवम कुमार, शिवांशु कुमार की तरफ से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार कम करो घंटा 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जोगी जी अगर तू हमरा पूछे ले चाहे छो कि तोहर बेटा कते गेलो माता जी, तो जरूर बता देबो बेटा। जरूर जरूर माता जी अपने बता ए हो दो। जोगी जी। हाँ हाँ। हमर बेटा ये धर्म के पनियार लिए बाबू। ए हौ धारा माई के चुक न चुक लई। ए हौ धारा माई के चुक न चुक लई। बेटा गेल हौ कनुलिया कहान ये हौ बात। जोगी जी चुकल बेटा हमारा। ए हो कांचन काया कतोर के। ए हो कांचन काया तोर के। बैमनामा बनैला कहियो कोढ़िया काया हे हौरा। के हो गाना चला काया जोगी जी गेले बेटा छोड़ के तेंदुली हो। ए! जोगी जी। हे माता जी। हाँ बाबू। जेकर बेटा दुनिया संसार में जे धर्म के व्यवहार करते माता जी, अपने के त लागे भारी विपत पड़ गेल माता जी। जोगी जी। हे माता जी। हाँ बाबू। अपने के घर से जवान बेटा निकल गेल घर से माता जी। हाँ बेटा। कहियो जेकर माता जी के बेटा घर से जवान निकल जेते, ओय माय के कते शोक बहते माता जी के। जोगी जी। हाँ हाँ माता जी। एहि संसार में हमरा सन भागिन माय संसार में बेकार जिंदा छै बाबू। हे माता जी। हाँ बाबू। अहाँ के बेटा धर्म के पनियार छै, धर्म पर अटल छै, तऽ जरूर जरूर ओकर बीजा हेतै माता जी। जोगी जी। हाँ हाँ। लेकिन एक बात कहै छी बाबू। हाँ माता जी। कि तू लागै छो जोगी जी हमरे बेटा रहे। हे माता जी। हाँ बेटा। अपने 100 बेर कहियो, हम एके बेर कहब माता जी की अहाँ के बेटा हम नहीं छी तऽ नहीं छी माता जी। जोगी जी। हाँ हाँ। छल नहीं करी हो बेटा। एकदम माता जी अहाँ से छल नहीं करे छी, अहाँ के बेटा नहीं छी, हम जोगी फकीर छी, एक गाम नहीं जाय वाला, 10 गाम जाय छियै माता जी। 10 गाम में हम कहते सब हमरे बेटा छे तऽ माता जी पार लगता। ठीक छे बेटा, अगर तू हमर बेटा नहीं छियो। हाँ माता जी। लेकिन बड़ा कम मन में जोगी बन गेल हो बाबू। हे माता जी। हाँ बेटा। अगर अपन लिखल रहतिये न माता जी तो दोनों हाथ से मेट देतिये, अगर कागज पर लिखल रहते तो फाड़ के फेंक देतिये माता जी। लेकिन भगवान के लिखल जकरा जेना रखते ओकर भगवान के मर्जी छियै माता जी। अपने कते दुख भारी सुनेलिए माता जी। ठीक छे बेटा, अगर अपना असली जोगी छियै। हाँ हाँ। ऐ माता जी के एक निर्गुण सुनाबियो, भिक्षा लियो, दोसर दरवाजा जियो बेटा। हे माता जी। हाँ जोगी जी। हम तो कम उम्र में जोगी बनलिए, उतना तो गुरु महाराज से ज्ञान नहीं ला सकलिए माता जी। हाँ बेटा। अपने कहै छियै तऽ जरूर अहाँ के जरूर निर्गुण सुनेबै माता जी। ठीक छे बेटा, जल्दी सुना के निर्गुण सुनाबियो, भिक्षा लियो, दोसर दरवाजा जियो बाबू। ठीक छै माता जी, अपने के निर्गुण सुना रहल छी। अलख निरंजन गोरखनाथ की जय हो। कतिल जे धरती माता कातिल आसमान कातिल हो गंगा बहैया कातिला भगवान बोलो भैया राम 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 सीताराम बाबा सनयन रुपया जग में कोने। कपिल ये धरती माता कपिल आसमान कातिल हो गंगा बहैया कातिल हो गंगा बहैया कातिल भगवान बोलो भैया राम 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 सीताराम। बाबा सनयन रुपया जग में कोने। अनूप जला धरती माता राम राम सीताराम। बाबा हो विराजे यह गाम में राम राम सीताराम। बाबा हो विराजे यह गाम में राम राम सीताराम। बाबा हो विराजे यह गाम में। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हे माता जी, हाँ बेटा। अपने निर्गुण सुन लिए न माता जी? हाँ बाबू। ठीक है माता जी।